सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 7 मज़मून रियाज़ी यूनिट 10 सबक 9 यकसां त्रिकुंडा उसूल पहिरियों Congruent Triangles Postulate 1 ॾोहटनि ऐं ॾोहटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक में असां ट्रायंगल्स जे कॉन्ग्रुएंस जे बारे में ॻाल्हाईंदासीं ऐं ॾिसंदासीं त उहे कहिड़ियूं टे मापूं आहिनि जेके पक सां ट्रायंगल्स खे कॉन्ग्रुएंट कनि थियूं, यानी उन्हनि खे यकसां बणाइनि थियूं। उन लाइ रियाज़ीदाननि उसूल मुरतब कया आहिनि ऐं उहे मुरतब थियल उसूल अंग्रेज़ीअ में पॉस्ट्यूलेट्स चवराईंदा आहिनि। सो हिन सबक में असां ट्रायंगल्स जे कॉन्ग्रुएंस जो पहिरियों पॉस्ट्यूलेट ॾिसंदासीं। ॿारो गुज़िरियल सबक में असां ॾिठो त जेकॾहिं त्रिकुंडनि जूं रुॻो टे कुंडूं यकसां हुजनि यानी कॉन्ग्रुएंट हुजनि त ज़रूरी न आहे त उहे त्रिकुंडा पाण में कॉन्ग्रुएंट हुजनि। उहा सिमिलरिटी जी निशानी त आहे, पर कॉन्ग्रुएंस लाइ उहा पकी निशानी कोन्हे। ज़रूरी आहे पर उहा निशानी पकी कोन्हे। हिन सबक में असां ॾिसंदासीं त जेकॾहिं असांखे टे पासा मिलियल हुजनि जेके ॿिनि त्रिकुंडनि जा कॉन्ग्रुएंट आहिनि त छा त्रिकुंडा कॉन्ग्रुएंट थींदा, यानी रुॻो टिनि पासनि जी मदद सां असां फ़ैसिलो कंदासीं। ॿारो रियाज़ीदाननि टिनि पासनि जी मदद सां त्रिकुंडनि जी यकसानियत ज़ाहिर करण जा मुख़्तलिफ़ सबूत पेश कया आहिनि, जेके जामेट्री सां मतिलबु रखनि था, अलजबरा सां बि रखनि था, पर उहे कुझु मुश्किल आहिनि। सभिनी खां सवलो तरीक़ो यकसानियत खे साबित करण जो इहो हूंदो आहे त असां इन्हनि मापुनि सां हिकिड़ो नओं त्रिकुंडो ठाहेसूं या नई शिकिल ठाहेसूं। जेकॾहिं असांखे उन्हनि टिनि मापुनि सां हिकिड़ी मख़सूस शिकिल या हिकिड़ो मख़सूस त्रिकुंडो मिले थो त इन जो मतिलबु त इन्हनि टिनि मापुनि सां असां यकसानियत साबित करे सघूं था ऐं उहे टे मापूं काफ़ी आहिनि यकसानियत खे साबित करण लाइ। पर जेकॾहिं या त्रिकुंडो ठही न सघे या हिक खां वधीक त्रिकुंडा उन साॻी मापुनि ते ठही सघनि त उनजो मतिलबु त यकसानियत साबित कोन थी थिए। सो अचो त असां ॾिसूं त छा हीअ जेके टे मापूं नल आहिनि 2.5 सेंटीमीटर 3 सेंटीमीटर ऐं 3.3 सेंटीमीटर, इन्हनि माप जो त्रिकुंडो असां ठाहे सघूं था जेको हिकिड़ो मख़सूस त्रिकुंडो ई हुजे, अहिड़ो ॿियो त्रिकुंडो न हुजे। सो इहो त्रिकुंडो असां कीअं ठाहींदासीं? असां पहिरीं हिकिड़ी लीक पाए उन ते क्यू ऐं आर नुक़्ता लॻाईंदासीं जेके हिक ॿिए खां 3.3 सेंटीमीटर परे हुजनि। उन खां पोइ क्यू ते पलकार रखी 2.5 सेंटीमीटर खोले हिकिड़ो आर्क लॻाईंदासीं। उन खां पोइ आर ते पलकार रखी 3 सेंटीमीटर खोले ऐं वरी आर्क लॻाईंदासीं। पोइ उहे ॿई आर्क जिते पाण में हिक ॿिए कटींदा उहो असांखे नुक़्तो पी मिली वेंदो ऐं पोइ उनखे पी क्यू आर खे मिलाईंदासीं त असांजो ट्रायंगल ठही वेंदो। अचो त असां ॾिसूं त कीअं था ठाहियूं। नुक़्ता लॻायासीं क्यू आर 3.3 सेंटीमीटर 2.5 जो रेडियस ते आर्क लॻायोसीं, 3 सेंटीमीटर ते आर्क लॻायोसीं, पॉइंट पी मिली वियो। असांखे हाणे असां हिननि खे जेको आहे त्रिकुंडो ठाहिण लाइ हिनखे पाण में ॻंढींदासीं। असांजो इहो त्रिकुंडो ठही वियो। इन त्रिकुंडे खे जेकॾहिं असां ॾिसूं, असां रंग बि करे छॾियूंसि। हाणे असां जेकॾहिं ॾिसूं त जेकॾहिं असां हिन आर्क खे वधायूं त इहे आर्क ॿियो किथे पाण में हिक ॿिए खे कोन कटींदा, या सिर्फ़ु हिकिड़ी पॉइंट असांखे मिलंदी जिते आर्क कटिनि था। उन जे करे असां चई सघूं था त हिननि मापुनि सां हिकिड़ो मख़सूस त्रिकुंडो इहो ई ठही सघंदो जेको असांजे साम्हूं आहे। उनजो मतिलबु त असां हिन सुवाल जो जवाबु छा ॾींदासीं त छा ॾिनल टिनि मापुनि ते मख़सूस त्रिकुंडो ठहंदो? जवाबु थींदो हा, यस। ऐं जॾहिं जवाबु यस आहे त उन जे मदद सां असां चई सघूं था त टिनि पासनि जी यकसानियत वारा त्रिकुंडा कॉन्ग्रुएंट हूंदा। इहो नतीजो जेको असां अख़ज़ कयो उन खे असां फर्स्ट पॉस्टुलेट फॉर कॉन्ग्रुएंसी ऑफ ट्रायंगल्स चवंदा आहियूं, यानी त्रिकुंडनि जे यकसानियत जो पहिरियों उसूल, पॉस्टुलेट उसूल खे चइबो आहे, जंहिंखे असां SSS इज़ कॉन्ग्रुएंट टू SSS बि लिखंदा आहियूं। एस जो मतिलबु आहे साइड, साइड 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 इज़ कॉन्ग्रुएंट टू साइड साइड साइड। इन खे असां कीअं चवंदासीं? जेकॾहिं डिफाइन करणु चाहियूं, जेकॾहिं कंहिं हिक त्रिकुंडे जा टे पासा ॿिए त्रिकुंडे जे निस्बती टिनि पासनि सां यकसां आहिनि त ॿई त्रिकुंडा पाण में यकसां आहिनि। If all the three sides of one triangle are congruent to all the three corresponding sides of the other triangle, then both the triangles are congruent. हिन खे असां टिनि पासनि वारो उसूल चवंदा आहियूं।
अचो त हाणे असां हिन पोस्टुलेट खे जामेट्री जी ॿोलीअ में लिखूं, यानी लफ़्ज़नि ऐं शिकिलुनि खां सवाइ जेके असां सिम्बल्स इस्तेमालु कंदा आहियूं जामेट्री जो, उन में लिखूं। सभिनी खां पहिरीं असां जेको आहे उहो उन शिकिलुनि ते कॉन्ग्रुएंस ज़ाहिर कंदासीं, उन्हनि साइड्स जी जेके हिक ॿिए सां निस्बत रखनि थियूं, यानी निस्बती बालंसनि खे मार्क कंदासीं। पी क्यू क्यू एक्स वाई सां निस्बत रखे थो, उन ते हिकिड़ी हिकिड़ी लाइन लॻाई आहे। पी आर ऐं एक्स ज़ेड जेके आहिनि उहे निस्बती पासा आहिनि, उन ते मूं ॿ लाइनूं लॻायूं आहिनि। अहिड़ी तरह क्यू आर ऐं वाई ज़ेड निस्बती पासा आहिनि, उन ते टे लाइनूं लॻायूं आहिनि। हाणे इन खे असां लिखंदासीं कीअं? असां लिखंदासीं त असांखे ॿ त्रिकोणा जेके आहिनि उनखे पाण में कंपेयर करिणो आहे, यानी हिकिड़ो त्रिकोणो मिलियल आहे असां त्रिकोणो पी क्यू आर, ऐं ॿियो त्रिकोणो जेको आहे उनखे कंपेयर करिणो आहे जंहिंसां उहो आहे एक्स वाई ज़ेड। हाणे असांखे ख़बर आहे त जेका माप आहे असांजी मैग्नीट्यूड ऑफ पी क्यू इज़ इक्वल टू मैग्नीट्यूड ऑफ एक्स वाई is equal to 2.5 centimeters. अहिड़ी तरह magnitude of QR is equal to magnitude of YZ is equal to 3.3 centimeters. अहिड़ी तरह magnitude of PR is equal to magnitude of XZ is equal to 3.0 centimeters. हाणे जॾहिं असां वटि मैग्नीट्यूड हिन जो ऐं हिन जो बराबरि आहे त पी क्यू ऐं एक्स वाई कॉन्ग्रुएंट हूंदा, क्यू आर ऐं वाई ज़ेड कॉन्ग्रुएंट हूंदा, ऐं पी आर ऐं वाई ज़ेड कॉन्ग्रुएंट हूंदो आहे। यानी असां हिते छा लिखंदासीं त हिन मां असांखे मिलंदो त पी क्यू इज़ कॉन्ग्रुएंट टू एक्स वाई, क्यू आर is congruent to YZ and PR हिते मां M कोन थो लिखां is congruent to XZ। सो अहिड़ी तरह असांखे टे साइडूं मिलियूं आहिनि जेके कॉन्ग्रुएंट आहिनि। हीअ असांजी हिकिड़ी साइड आहे, हीअ ॿी साइड आहे, हीअ टी साइड आहे। उनजे करे असां जूं टे शर्तूं पूरियूं थियूं आहियूं, उनजे करे लिखी सघूं था त हैंस triangle PQR is congruent to triangle XYZ because SSS is congruent to SSS. बारो असां जेके हिन महिल शिकिलियूं ॾिठियूं उन में त्रिकुंडा हिक ॿिए जे पासे में रखियल आहे ऐं करस्पॉन्डिंग साइडूं उन्हनि ई पासनि ते हुयूं। पर जेके असांखे सवाल मिलियल ईंदा या जेके प्रॉब्लम्स असां ॾिसंदासीं जामेट्रीअ जा पंहिंजे सबक़नि में या पंहिंजे आम ज़िंदगीअ में, उन में उहे हिक ॿिए सां गॾु राॻीतो रखियल हूंदा, उहे फिरियल हूंदा, उबता सुबता हूंदा, टेॾा पासेरा हूंदा। सो उनखे सम्झण लाइ अचो त असां ॾिसूं हीअ तस्वीरूं जिन में मूं मुख़्तलिफ़ तरीक़नि सां तव्हां ॾेखारियो आहे। हिन में ॿ त्रिकुंडा जेके आहिनि उहे पाण में कॉन्ग्रुएंट आहिनि, त्रिकुंडो ए बी सी ऐं एक्स वाई ज़ेड, पर उहे फिरियल आहिनि पाण में, उनजे करे मूं हुते करस्पॉन्डिंग साइड्स ॾेखारियूं आहिनि। ए सी जी वाई ज़ेड आहे, ए बी जी करस्पॉन्डिंग साइड एक्स वाई आहे ऐं बी सी जी एक्स ज़ेड आहे। उन्हनि खे मूं मुख़्तलिफ़ लीकुनि सां ॾेखारियो आहे। अहिड़ी तरह हिन में जेको आहे ॿिनि त्रिकुंडनि में ही ऐं ही जेके आहिनि उहे बराबरि आहिनि, ही ऐं ही करस्पॉन्डिंग साइड्स आहिनि उहे बराबरि आहिनि, ऐं विची लीक जेका आहे ॿिन्ही में कॉमन आहे, जंहिं करे उहा बि बराबरि हूंदी। ही ॿ त्रिकुंडा आहिनि जेके पाण में हिकिड़े चौकुंडे वांगुरु मिलियल आहिनि, पर आहिनि ॿ त्रिकुंडा, उन में ही ऐं ही बराबरि आहिनि, ही ऐं ही बराबरि आहिनि, ऐं विची लीक कॉमन आहे। हिन में ॿई त्रिकुंडा पाण में चोटीअ सां मिलियल आहिनि, पर उन में बि करस्पॉन्डिंग साइड्स जेके आहिनि तव्हां ॾिसो त हिते साॼे पासे वारी साइड आहे त हिते खाॿे पासे वारी साइड आहे, ऐं हिते जेका खाॿे वारी आहे उहा हिते साॼे पासे वारी आहे, हिते हेठि वारी मथे थी वई आहे, यानी ही मक़ूस थी विया आहिनि। सो अहिड़ी तरह असांखे मुख़्तलिफ़ क़िस्म जूं शिकिलियूं ॾिसण में ईंदियूं, ऐं असांखे सभिनी खां पहिरीं त इहो अंदाज़ो लॻाइणो पवंदो आहे त जेके करस्पॉन्डिंग साइड्स आहिनि उहे कहिड़ियूं आहिनि, ऐं उन खां पोइ फ़ैसिलो करणो पवंदो त SSS अप्लाई थिए थो या न। ॿारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। वेंदे यादि कराईंदो हलां त तव्हां हीउ चैनल सब्सक्राइब कजो, वेबसाइट ते बि वञिजो,
ऐं पंहिंजे दोस्तनि खे बि ॿुधाइजो त चैनल मौजूदु आहे, वेबसाइट मौजूदु आहे, ऐं हिनखे शेयर कंदा हलिजो।